सुना ना ये बारे भैंस के हम बेच आगे के वादा कोई बेच चोरी दिखी तो बाबू जी बा ना साला लड़का हमारी इज्जत बवा दिहला समाज में। अरे दादा ये मेरा लड़का ससुरा दिन काली चिकुरिया अरे ससुरा कहाँ रहे अरे वहीं बड़ा से खेत कर अरे कौना के लड़का गुला गोरला से ससुरा आके है जब तोरा के वही बड़ा से खोले तोरा हमारा के पूरा धमकी दे के गोइला से कि तोरा के काट दे मार दे इको का सूरत नहीं रे तू कौना के लड़की के छल्ले बड़े रे ससुरा तोरा के मार के मुआ दे ससुरा भी तोरा के जानत नहीं के ए बाबूजी हां तू हमका काहे के मारत हम का कइले बनी हमारा के तेरा मरने वाला सब लेकर ने सब आई भी आते करी आई मट्टी हो गई बा तोरा के मार के उतार दे एकदम से तू ये कुल करता रे ससुरा तोरा बुझात नहीं के बाबूजी तो हमारा का मारा मत मारी ना हमारे समाज में इतना तू इज्जत उड़ा दी हले मर रही नहीं की ए बाबूजी ये बताओ तो हमारा के इतना मारा तरफ ठीक बा क्यों नहीं गलत करते हो कौन हौ कौना के लइका रहला सो घर के एगोड़ा बंदूक लेके आगो रे ससुरा बंदूक लेके आगो रहला उए बरा तो हमर सास ऊपर नीचे होके लागल यार तो लोग बंदूक ना चलाना तबले हम मरिए करे के सुराई केबरा के लेके छेड़ रे बर तुरे तो देखे बुझा ए बाबूजी सुन हम कुछ और ही नहीं की कहले तोहरा से कह देतन तू हमार बाबूजी हवो का कहले हम एगो लड़की से प्यार करले बनी ओकरा से प्यार करले बारे तू प्यार एकर तो हम खुदे बहुत बड़ विरोधी गाड़ी रे ससुरा समाज में तीनों का बाबूजी सुन अरे हमरा जोया ए बाबू करे देखो बाबूजी अगर हमार मुंह देखल चाहत हम ओकरा से प्यार कइले बनी बाबूजी हम ओकरा बिना ना रहब ओकरा बिना मर जाई ओकरे से हमर बियाह करा दे बाबू ना त हम ओकरा तोरा के हम काट के फेंक देबो कनी से पहिले तोरा के काट के फेंक दे हाथ के वही तोरा के माथा भी खराब करते हम तोरे बाती बोझ भइल बनू पूरा गांव का तू बोझ भइल त जा त नियम बाबूजी सुन लो हम रहब ना जिए बिना ओकर बिना रहब ना हम जाते नहीं बाबूजी की तो हम जोर खा के मुँह चाहे ट्रेन से कटाई चाहे ट्रूप धस के हमारा बके बस ना भी है तो मतलब जात नहीं घर पर हम ना जब हमारे से मैं बिल्टी बके ओकरा बिना हम ना रह पाई बाबूजी जो ससुरा मर जो बिलाजो ससुरा हमार समाज में एकदम से इज्जत के एकदम पूरा धजिया उड़ा दिहले तू आज तक ले हमार साथ पूछते तोरे ना रहल ह ई सरौ एगो बम से ऐसा नहीं जन्म लिहल ससुरा की एकदम से नाश करके रख दी चाहत रहनु कि हम ना रहनु ठीक हम जात नहीं आज हम अपन जान दे बाबूजी हम ओकरे से प्यार करनी ओकरे से प्यार आज हम अपन जान दे हम जिया भी बिना के जाई बोलिया ट्रेन से नहीं पे दिए पे चढ़ के अपन प्राण दे देते नहीं पे चढ़ के कूद जाता नहीं पूरा गांव के लोग सीन देखिए आज हमारे बाबूजी देखियो ना हमारा के हम का कहेंगे हमारे बाबूजी हमारे को मामले बनाने पर हम जान देवे टंकी पर चढ़ के का होई कुल का ना हट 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 बहुत पता 20 साल इबर वही का का no. दई सही जात त दुथु कहता अरे दसा सही चल जाता जात निकर बाबूजी से कह बाबा अरे बाबा हो बाबा ये पंचायत तो चलता हो बाबा जिंदगी में अब कुछ छुपाओ ना अच्छा हमारा प्रेमिका से उनके बीच हम आज
ये दुनिया में रहब अभी ना काहे से कि हमार बाबूजी चाहे पूरा हमारा घर के लोग हमारा के हैरान कइले बा हमारा प्रेमिकों के लोग हमारा के हैरान कइले बा हमारा के जिए नहीं खन देत हम जियब अब ना हम अपना जान दे देबे आज जियब अब ना हम दुश्मन बन के बन जा तारा बिना हमरा रहे तारा बिना अब ये दुनिया अब छोड़ के हम जाता नहीं है जान कैसे कि हमरा ना गुजारा ना रात रो लगा कि तारा के दुख के दिया तो नहीं जमाना हमरा तारा के नहीं ना दे जाए हम अपना दिल के दुख हम के तरह से कही हमरा करियो मन ठीक ना लगेला एक कहे जा बाकी अब हमरा अभी बुझाता कि अब हमारा मरिए गोला में भलाई बा हमरा अब ना ये जात ए बेरा एगो ससुरा पूरा घर डामाडोल क के रख दियलस लइका ई चिकुरिया ई ससुरा का करियो भाई अरे बाबा तार की गुड़िया ने सब पंतंगिया पे चढ़ के जान देवे कहत हो बाबा का हो गई बबुआ अरे उस चिखरिया तार लइका कहत जान देवे कहो बाबा का हो पंतंगिया पर चढ़ के तू डंकिया भो ऊपर डंकिया भो पंतंगिया पर ऊपर सब चढ़ गया चढ़ गेल बा अरे ओ ससुरा हमर लइका बड़ा मुंह ले दादा ई गाड़ी एकदम पूरा छोड़ाई हमार का हम तारा बिना ना रह जाने आज मुंह बेजान हमरा तो हालत चलते हमारे बाबूजी आज हमारे को बोल रहे आज हम आज जियो बिना आज ये जैसे हम गिर के मुंह पे टोंकी पर से फान अरे बाप रे बाप अरे सारा बारी हम कहाँ चोर गए नहीं रे दादा तो जान भी कहत रही देवे की तो दिहल मुश्किल हुई तो बुझाते जैसे सामान से अरे बाप रे बाप हम कहाँ छोड़ गए नहीं दादा अरे बाप रे बाप अरे के तना ऊंचा बारे दादा हम दादा कूदा मोदा भी ना हम तो बाबूजी के डरावत रहनी है जान दिहल बड़ी मुश्किल बा ये दादा अब तो हम छोड़ गए नहीं अब तरफ के हे भागा अरे दाद रे दाद गाड़ तो फाट गई तो बड़ी जान देवे को कहत रहनी हुई तो जैसे मुअल का जैसे के तरी उतारा रे दादा यार अरे बाप रे बाप यार ये तना ऊपर हम चढ़ गए बन रे दादा अरे हमार लइका पानी चौकी पर चढ़ गइल रे दादा अरे हमार चले जाता है दादा अरे हमार धाका धाका करे दादा अरे हई लइका हमार कोई चढ़ गइल रे ओवे अगा बोला हमरा हो या अरे ऊपर का पता रे ससुरा अरे हो ऊपर चढ़ गइल रे दादा अरे बाप रे अरे बोला रे अरे ना हो बाबूजी अरे हम ऊपर कहीं कैसे चढ़ गए बनी रे दादा हम तो चाहता नहीं है बाबूजी अरे बाबूजी चढ़े के चढ़ गई नहीं है चढ़े के चढ़ गई नहीं है बाबूजी बाबू डर खूबे लागत हम उतर ना पाइबे बाबूजी उतार दो हमारा कहो बाबू सारा हल्ला हल्ला करता था जे हमार गाड़ी फाटता है बाबूजी हमको उतार दो ना हमार समझियो हम बहुत अरे हो तरा ऊपर चढ़ गइल बड़े अरे बबुआ हमार करेजा अरे बाप रे बाप अरे बबुआ हमार करेजा हलो हलो करत अरे राज ऊपर ऊपर चढ़ गइल बड़े रे ससुरा अरे दाद हो दाद अरे हाँ बबुआ बाबूजी अब डर लगता खुदे बाबू ए ससुर तो हो पर का चल रहा है ससुर तेरा अरे अब करेजा हलो हलो करत अरे बाबूजी हल्ला हल्ला करता था हमार गाड़ी फाटता है बाबूजी ए सारे हो पर का चढ़ गइल अरे
तोरा भूत के प्रेम के तोरा प्यार के भूत चढ़ल बा सरऊ तारा के मारा बे बड़ा की एक बेर हो जी बस सरऊ तेरा अरे बबुआ का को जी कित ओकरा के उतारल जी दिमाग लगे उतारिया देगा नहीं हां कोई तरह से ससुरा जे तेरे चढ़ले उतर उतर हमारा डर लगता हो तोरा ऐसे रुक हवा तनी तोरा के उतारा तनी रुक जो चले बबुआ कोई जरूर आराम से आते रानी हो बाबूजी आवत अरे ये सब का करे को बुझाता कि का लौकत है बाबूजी तो मुंह दो अरे रुको जरूर करो धीरे से पटाई जाओ अरे हो दादा अरे बाप रे बाप